परा गोटे खुशी खबर कहबे बोली खोजुछि जे खोजुछि खोजे खोजे नहांत हो गले नो अच्छा मुझे सेमती आउटे खुशी खबर तम पाखो को नहीं के आसी तू भी खुशी खबर कहबू ए बावला बावला रे अच्छा आ तू कहलो की खुशी खबर कहबू मते क्या बहुत गाना कहते हो मुझे लगा साबुने आगर अच्छा कइला अरे मत कोई तू आगर तमे मुरे मुरे को आगर प्रकाश करो तू मते कहबू ए बाल होइता हां जा अरे ये जे बावला कहूछि खुशी खबर तू कोन किछि जानि छि हां जा मैं जानि छि हेले कहबिनी तू भी कहबू खाइयो हो बावला तो कथा रहिला अच्छा कहलु बावला तो सखा के सेठी आमे निकटरो ओला दिन परे परे ही करी करे गाड़ी करे अरे से राजा है जे रे बावला अच्छा आउरी गुटे कथा आउ कोन माने अरे आमो कुसुनिया हां राजा हला परे परे फगु दशमीर हां से कथा ମୋ ପୁତ୍ର हां मो सब ନନ୍ଦ ରାଜାର ପୁଅ ସେ आ मो सांग से କେତେ ବଡ଼ ମହତ୍ଵ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି ସେ ଆରେ ଭାଇ अच्छा ଭାଇ अच्छा खाली नहीं को ସେ କଣ ଆମକୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରିବ हम तो घरे को आपा दिबा आउ ଯିବା ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ ନେଇକି ଯିବା ଆସନ୍ତା ପ୍ରଭାତରେ ଯିବା ହଁ ସମସ୍ତେ ଯିବା ସେଠି ଅନେକ ରାଜା ମହାରାଜା ମାନେ ଆସିଥିବେ ଆମକୁ ଶୁଣିବା ଆମେ ଏତେ ଦିନ ପରେ ଯେତେବେଳେ ଯିବା आउ ଆମକୁ ଦେଖିଲା ପରେ ଆମ ପୁତ୍ର ଯେ ଯଜ୍ଞ ମଣ୍ଡପରୁ ଉଠି ଆସିବ गौरी बोले जमा घुड़ा बले ତା ପାଇଁ କଣ ନେଇକି ଯିବୁ କହରେ ନୟନା अच्छा सर सेना नमी हाउ से बाड़ी बड़ कुली ଆମକୁ ଶୁଣିବା ବାଡ଼ି ବରକୁଳକୁ ଭାରି ଭଲ ପା आउ कोन मडो डबली खाई कि नाही ଏ ମା ଲଳିତା हां କାକରା ନେଇକି ଯିବ हां ଆଚ୍ଛା ଆଉ ଗୋଟିଏ अरे उड़ी गोला उड़ी उड़ी अब बड़ा बड़ा बेटी करे सोना अब बड़ा बड़ा बेटी करे आहा बड़ा केबे भी करिबी नाही କଣ କହିଲୁ सत्य प्रकाश करिबी नाही ପାରିବନି ना ପାରିବନି ना ନାଇଁ ନାଇଁ अंत मते
କରିଛନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଆଗମନ ମୋର ଭକ୍ତି ଅର୍ଘ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ଦୈତ୍ୟରାଜ ବନ୍ଧୁ ଭାବରେ ତୁମର ବନ୍ଧୁତ୍ୱ ମୋତେ ଏ ପାତାଳ ଉପରକୁ ଟାଣି ଆଣିଛି ସେଇ ବନ୍ଧୁତ୍ୱର